अस्सलाम वालेकुम। थोड़ो जल्दी अची वियसि। 8 वॻे जो वक़्तु ॾिनो हुउमि पर थोड़ो जल्दी अची वियसि। ॿांग अचे पई, ॿांग गॾिजी ॿुधूं था। जेसिताईं तव्हां बि जुड़ो त पोइ ॻाल्हायूं था। कैप्शन लिखी चुकी आहियां। ॿांग जेसिताईं तव्हां जुड़ो तव्हां जुड़ंदा वञो। जेसिताईं तव्हां जुड़ंदा वञो सभिनी खे सलाम जेके जेके जुड़ी चुका आहे। ॿांग पूरी थिए त पोइ वरी ॻाल्हायूं था। डॉक्टर ज़ाकिर नाइक उनजे वीचारनि ते। भली कार तव्हांखे जेके तव्हां जुड़िया आहियो। वालेकुम अस्सलाम फतह। वालेकुम अस्सलाम बाबा। रिजवान वालेकुम अस्सलाम। वालेकुम अस्सलाम। ॿांग पूरी थी त पोइ पाण ॻाल्हायूं था। तव्हां जुड़ो तेसिताईं। 8 वॻे टाइम चयो हुयमि त 8 वॻे पर कम कारनि खां वांदी थी वियसि त मूं चयो त मां अची थी वञा। सभिनी खे जुड़ण में थोरो वक़्तु लॻंदो आहे। ख़ावर वालेकुम अस्सलाम। ख़ावर कीअं आहियो बाबा? ठीकु आहियो? मुंतहर मां ठीकु आहियां। वज़ीर वालेकुम अस्सलाम। तव्हांखे बि सिक भरियो सलाम। मोहम्मद हुसैन वालेकुम अस्सलाम। ख़ुशि हुजो, आबाद हुजो। इसरार वालेकुम अस्सलाम। कहिड़ा हाल आहिनि इसरार भाउ? तबियत ठीकु आहे? ख़ुशि आहियो? ऐं असद अली वालेकुम अस्सलाम। अनवर वालेकुम अस्सलाम। दुआ आहे त सभु ठीकु ठाक हूंदो। ऐं बिना देर पाण ॻाल्हाइण शुरू कयूं था। जेको ज़हन में मुंहिंजी ॻाल्हियूं हली पे। ऐं वफ़ा वालेकुम अस्सलाम। सलामत हुजो, आबाद हुजो, जुड़िया हुजो सभई। पाण कमेंट बि पढ़ंदसि मां पर वक़्तु मिलियो त ठीकु आहे, पर मां ॻाल्हाइण ज़रूरी पई सम्झां। डॉक्टर ज़ाकिर नाइक जे हवाले सां जेको पाकिस्तान जे दौरे ते आयो ऐं उन खां पोइ तकरारी कुझु हुन जा जेके वीडियोज़ ऐं कुझु हुन जा बयान, कुझु हुन जूं ॻाल्हियूं जेके उन जी शख़्सियत जो हिकिड़ो ओलड़ो उहो पधिरो थी पियो। त मतिलबु माण्हू नज़र छा ईंदा आहिनि ऐं अंदर में छा हूंदा आहिनि, ॻणतीअ वारी ॻाल्हि आहे। ऐं असांजो बाबा सदाई ईअं चवंदो हुयो त माण्हू जेको आहे जीअं आहे ऐं ओड़ो ई रहे, ऐं माण्हूअ खे कोशिशि करणु घुरिजे पाण जहिड़ो थियण जी, न कि ॿिए जहिड़ो थियण जी। बिल्कुलु ॿांग ख़तमु थी वई, तंहिंखां पोइ जेको आहे मूं रओ लाथो। ॿांग महिल मां रओ पाईंदी आहियां। ठीकु आहे। सो इमदाद बलोच ॾाढी कहिड़ा हाल अथई बाबा? ॾोहिटा ठीकु आहियां, ख़ुशि आहियां, चाक चङी भली आहियां, जोड़ मतारी आहियां। बरकत वालेकुम अस्सलाम। अनवर वालेकुम अस्सलाम। भाउ इस्लामाबाद अचिबो, बिल्कुलु वेझड़ में को प्रोग्राम कोन्हे को, पर अचिबो। रऊफ़ वालेकुम अस्सलाम। रऊफ़ भाउ कीअं आहियो? ठीकु आहियो? ख़ुशि आहियो? घणे वक़्त खां पोइ तव्हांखे ॾिठो अथव हिते। ऐं मोहम्मद हनीफ़ वालेकुम अस्सलाम। ग़ुलाम फरीद वालेकुम अस्सलाम। तमामु ख़ूबसूरत अंदाज़ लफ़्ज़ आहिनि जो मां लिखां, अलाए कहिड़ो अंदाज़। ग़ुलाम शबीर भाउ ख़ैर सलामत हुजो, आबाद हुजो। मज़हर भाउ ख़ुशि आहियो? ऐं सभु ठीकु हूंदो। अचूं था पाण जंहिं ते मां ॻाल्हाइण जे लाइ आई आहियां। ज़ाकिर नाइक साहब मज़हबी स्कॉलर, सॼी दुनिया में हुननि जो नालो, सॼी दुनिया में जेको आहे सो हुननि जी हाक। ऐं सलाम नमस्ते अदी, उम्मीद ख़ुशि हूंदो। नमस्ते वालेकुम अस्सलाम। मां बिल्कुलु ठीकु आहियां। हुनजी जेका शख़्सियत आहे
उहा असां सभिनी आॾो हिकिड़ी हाणे बि मान वारो आहे, मोतबर आहे, ॼाण रखे थो ऐं पढ़ियल लिखियल आहे, सुलझियल आहे, पर बाशऊर न आहे। धार धार शयूं आहिनि। त असांखे किताबनि मां इल्मु त मिलंदो आहे, ॼाण बि मिलंदी आहे, पर ज़रूरी कोन्हे त असांखे उन्हनि मां शऊर बि मिले, सम्झ बि मिले। सो ख़ैर हुन जा कुझु तकरारी हिकिड़ा इंटरव्यूज़ हिते मुख़्तलिफ़ चैनल्स ते, मुख़्तलिफ़ यूट्यूबर्स सां या मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में, जिन में हुनजी सोच जेका हू चवे थो त कैप्शन बि लिखियलु आहे त जेको मर्द हिकिड़े तयारु थियल सिंगार थियल न्यूज़ कास्टर हुजे या इंटरव्यू वठंदड़ हुजे, उनजे अॻियां वेठो आहे 15-20 मिंट ऐं उनजे दिलि में का हलचल नथी थिए त उनखे डॉक्टर खे ॾेखारणु घुरिजे। मां त सोच में पइजी वियसि, सम्झ में न पियो आयो त माना छा चवण जो मतिलबु अथसि। जेकॾहिं मां का बि ॻाल्हि कंदसि त मां ज़रूरु ईअं चवंदसि त हीअ मुंहिंजी ज़ाती राय आहे, मां हीअं सम्झां थी, ऐं ज़रूरी न आहे तव्हां हुन सां सहमत हुजो। इहो हूंदो आहे हिकिड़ो तरीक़ो। पर सभिनी खे मां सम्झां त सभई मूं जहिड़ा आहिनि ऐं मूं जीअं ई सोचनि था, इहो त मुमकिन ई कोन्हे न। त ज़ाकिर नाइक साहब जो इहो चवणु त ईअं ई थींदो आहे ऐं ईअं ई आहे, उहो जेको मर्द आहे जेको 15-20 मिंट कंहिं तयारु थियल सिंगार थियल कंहिं माई जे साम्हूं वेठो आहे, न्यूज़ कास्टर हुजे, इंटरव्यू वठंदड़ हुजे, उन साम्हूं वेठो आहे ऐं 15-20 मिंटनि में हुनजे दिलि में का हलचल कान थी थिए त हुनखे डॉक्टर ॾे वञणु घुरिजे। त शायदि हुननि पंहिंजी ॻाल्हि कई आहे, ऐं जे माण्हू पंहिंजी ॻाल्हि बि कंदो आहे त हिकिड़े तरीक़े सां कंदो आहे। त हीअ मुंहिंजी ज़ाती राय आहे, ज़रूरी न आहे त तव्हां हिन सां सहमत हुजो। तंहिंखां पोइ हिकिड़ी डिस्ट्रीब्यूशन थिए थी जेका इनामनि जी ऐं सर्टिफिकेट जी डिस्ट्रीब्यूशन थिए थी यतीम ॿारड़नि जी। उन्हनि में हू चवे थो त नामोहरम उन्हनि खे मां जेको आहे सो ही मुंहिंजे लाइ जेके न्याणियूं आहिनि नामोहरम आहिनि ऐं मां उन्हनि खे सर्टिफिकेट नथो ॾेई सघां। हाणे इन में उतां जी इंतिज़ामिया जो ॾोहो, उन्हनि जी ग़लती आहे त तव्हां कंहिंखे घुरायो आहे, तव्हां पहिरियों हुन सां ॻाल्हायो कोन ॻाल्हायो। ऐं जेकॾहिं हू फ्लाइट में ज़ाहिर आहे जहाज़ में आया आहिनि न, त उते जेका एयर होस्टेस हुई उहा बि त नामोहरम हुई, पर पासे में जेके मायूं वेठल हुयूं उहे बि नामोहरम हूंदियूं, ठीकु आहे। ऐं काउंटर्स ते विया हूंदा, मुख़्तलिफ़ काउंटर्स ते विया हूंदा वेरिफिकेशन जे लाइ, उहे बि नामोहरम हूंदियूं, किथे मायूं हूंदियूं किथे मर्द। ऐं उन खां पोइ वरी असांजे इंतिज़ामिया जेका आहे एयरपोर्ट जी, उनजे हवाले सां वञी करे जेको ॻाल्हाए थो त उहा बि हिकिड़ो माना अचरज में मूंखे विझी छॾी त माना ही कहिड़ो माना आलिम दीन आहे ऐं स्कॉलर आहे, ही कहिड़े क़िस्म जो माण्हू आहे, ऐं छा असां हिनखे स्कॉलर चई सघूं था, मज़हबी स्कॉलर चई सघूं था? मां नथी सम्झां, छो त मज़हबी स्कॉलर वटि हर शइ जी जेतिरो हुननि वटि इल्मु आहे, जेतिरी हुननि वटि ॼाण आहे, माना मां नथी सम्झां त असां त कख बि न आहियूं, असां वटि त का ॼाण कान्हे का। हुननि वटि त ठीकु ठाक इल्मु आहे जंहिं ताईं असांजी पहुच बि कान्हे का। हिकिड़े प्रोग्राम में हिकिड़ी न्याणी हुन खां को सवाल थी करे त हुनखे दड़का ॾेई थो, दड़का ॾियण खां पोइ हुन खां माफ़ी थो वठाए। तव्हां आलम दीन आहियो, तव्हां स्कॉलर आहियो, मज़हबी स्कॉलर आहियो, तव्हां खां असां सवाल करे सघूं था। मां घड़ी घड़ी चवंदी आहियां, गुज़िरियल भेरे बि अहिड़ी क़िस्म जी ॻाल्हि हुई त जिन वटि ॼाण हूंदी, ज़रूरी कोन्हे मज़हब जी ॻाल्हि था कयूं, जिन वटि जंहिं हवाले सां बि ॼाण आहे ऐं उहो कंहिं अहिड़ी जॻह ते वेठल आहे जिते मेड़ाको आहे ऐं जिते सवालनि जवाबनि जी ॾे वठ आहे, त उते को सवाल जेकॾहिं उन ॼाणूअ खां को करे थो त उन ते इहो लागू आहे त उहो हुनखे जवाबु ॾिए ऐं ॾाढे सुहिणे रीति ॾिए, न कि हुनखे दड़को दामान ॾिए। इहा हिकिड़ी बेवाजिबी आहे। सो हबीबुल्ला वीडियो कॉल ते आहे, ॾिसूं था तव्हां बि जुड़ी सघो था। हबीबुल्ला लिगारी भाउ बस न गॾाए। हबीबुल्ला भाउ मूं तव्हांखे ऐड कयो आहे, जेकॾहिं तव्हां नेटवर्क जो मसलो न आहे ऐं तव्हां जुड़ो था त ॿुधायो त असां इहे जेके मज़हबी असांजा स्कॉलर्स आहिनि असां पाण जहिड़ा छो कोन था थियूं, ऐं जेको सच आहे उहो इहो आहे त जेकॾहिं मूं वटि का ॼाण आहे ऐं मूंखां को सवाल थो करे त यकीन कयो मां उन ॼाण खे वधाईंदसि, अॻिते पुॼाईंदसि ऐं ज़रूरु पुॼाईंदसि त मूं वटि हीअ ॼाण आहे।
मां नंढड़ो मिसाल थी ॾियां, मां हिकिड़ी मेज़बान आहियां, सिधी रीत प्रोग्रामनि में मेज़बानी कंदी आहियां। त इहा सिधी रीत प्रोग्रामनि में मेज़बानी सदाईं त मूंखे न आहे करणी न। त मूं वटि जेकॾहिं थोरी घणी का ॼाण आहे या को ॻाल्हाइण जो को ॾांव आहे या मूंखे को तरीक़ो आहे या मूं वटि के गुर आहिनि त मां नई टहीअ खे बि ॿुधाईंदसि। त जेकॾहिं तव्हांखे शौक़ु आहे मेज़बानी करण जो, ॻाल्हाइण जो, ऐं घण ॻाल्हायो बि आहियो, माफ़ कजो, ज़रूरी कोन्हे त हर घणो ॻाल्हाईंदड़ माण्हू उन वटि ॼाण हुजे, इहो बिल्कुलु ज़रूरी कोन्हे। इहो बिल्कुलु ज़रूरी कोन्हे त जेको ॾाढो ॻाल्हाईंदो आहे, हद खां वधीक ॻाल्हाईंदो आहे, उन वटि ॼाण बि हुजे, इहो बिल्कुलु ज़रूरी न आहे हूंदो। त मां ॾाढो थी ॻाल्हायां, घणो ॻाल्हाईंदी आहियां, इन जो मतिलबु त मूं वटि ॼाण बि हूंदी, न, बिल्कुलु बि न। केर बि माण्हू पूरो थी नथो सघे। डॉक्टर ज़ाकिर नाइक, जंहिंजो तसवुर सभिनी वटि ज़बरदस्त क़िस्म जो हुयो, मां पंहिंजी ॻाल्हि इन लाइ कोन कंदसि जो मां इन ते मां न ॻाल्हाईंदसि त मुंहिंजी ज़ाती राय कहिड़ी आहे, मां कोन चवंदसि, इन ते मां कमेंट कोन ॾींदसि। पर हा, असां ॿुधंदा आहियूं, कॾहिं कॾहिं ॿुधंदा आहियूं, ज़रूरु ॿुधंदा आहियूं। ऐं के ॻाल्हियूं असांखे वाकई कम वारियूं हुननि वटां, छो त हुननि वटि ॼाण आहे, उहे ॼाणूं आहिनि, असांखे कम वारियूं के ॻाल्हियूं मिली वेंदियूं आहिनि। पर छा हुननि जो तरीक़ेकार हूंदो आहे, ऐं मूंखे नथो लॻे, मूंखे यादि नथो अचे त मूं कुझु जेके बि वेझड़ में डॉक्टर ज़ाकिर नाइक जा जेके प्रोग्राम्स ॾिठा आहिनि, किरोड़नि खरबनि जे विच में बीठल हूंदो आहे ऐं उते सवालनि जा जवाब ॾींदो आहे, ऐं जंहिंमें वधि खां वधि हुनजी कोशिशि हूंदी आहे त जेसिताईं मुंहिंजी ॼाण आहे त हू पंहिंजी मर्ज़ी जा माण्हू उते मौजूदु हूंदा आहिनि ऐं हिकिड़ो प्लैंड हूंदो आहे सॼो, सवाल कंहिंखे पुछणा आहिनि, कंहिंखे कहिड़ा पुछणा आहिनि, जवाब कहिड़ा ॾियणा आहिनि, उहो सॼो हिकिड़ो टीम वर्क हूंदो आहे। ख़ैर, इन ते बि कोन था ॻाल्हायूं। पर तव्हां जेका ॻाल्हि कयो था, माना इन मूंखे एतिरो मुंझाए छॾियो त मां जेकॾहिं, मां त ख़ैर ठही संभरी कोन वेठी आहियां, कपिड़ा बि मूंखे घर जा पातल आहिनि, पोती टंगी पई ऐं उहा जेको आहे सो पाए मां वेठी आहियां, ऐं चपनि ते वेज़लीन लॻल आहे, ठीकु आहे, मां वेठी आहियां साम्हूं, वार बि मुंहिंजा फणी बि कान ॾिनी अथमि, हीअं मिड़ई केचर लॻाए मां हिते वेठी आहियां। 10-15 मिंट तव्हां जेकॾहिं ॾिसो था मूंखे ऐं तव्हांजी दिलि में हलचल नथी थिए, माना तव्हांखे डॉक्टर जी ज़रूरत आहे, त तव्हां थोरो वज़ाहत त कयो त कीअं, छो, छाजे लाइ। ऐं जेकॾहिं तव्हां पंहिंजी ज़ाती ॻाल्हि कई आहे त तव्हां सां ईअं थींदो आहे, इन जो मतिलबु इहो त बिल्कुलु न आहे त सभिनी सां ईअं थींदो आहे, इहो ज़रूरी थोरी आहे। असां मर्दनि जे विच में कमु कयूं था, मां जर्नलिस्ट आहियां, मां एंकर पर्सन आहियां, मां प्रोग्राम्स कंदी आहियां, मां एहतिजाज कंदी आहियां, मां मुज़ाहिरा कंदी आहियां, त मूंसां गॾु मुंहिंजा भाइर हूंदा आहिनि, उहे सभु मर्द आहिनि। असां हिक ॿिए सां खिल भोग कचहरियूं गॾु कलाकनि जा कलाक बीठल हूंदा आहियूं, उहो रोड ते एहतिजाज हुजनि, टीवीअ जा प्रोग्राम हुजनि या रिपोर्टिंग जे वक़्त में माण्हुनि जो मेड़ाको हुजे, मां बीठल हूंदी आहे मर्दनि जे विच में। त मूं त अहिड़ा मर्द ईअं कोन ॾिठा आहिनि जो 15 मिंटनि खां वधीक हुन खां पोइ जेको आहे डॉक्टरनि जी ज़रूरत पवंदी ऐं हुननि जे मन में जेको आहे सो हलचल शुरू थी आहे। सो मां जेकॾहिं का बि ॻाल्हि कंदसि त ज़रूरु मां हुन सां इन ॻाल्हि खे ऐड करे जोड़े करे तव्हांखे ॿुधाईंदसि, इहा मुंहिंजी ज़ाती राय आहे। ज़रूरी न आहे त सभिनी सां ईअं थिए, पर इहा मुंहिंजी ज़ाती राय आहे। हिकिड़े स्कॉलर खे उनखे त थोरो सोचे सम्झे ॻाल्हाइणु घुरिजे, जेकॾहिं हू कैमरा जे अॻियां वेठल आहे, किरोड़े खरबे अरबे बिलियंस माण्हू दुनिया में हुनजा फॉलोअर्स आहिनि, हुनखे ॾिसनि था, हुनखे ॿुधनि था, त तव्हां सभिनी खे छा चवण जी कोशिशि कई आहे त सभई सिक आहिनि, बीमार आहिनि, सभई मर्द जेके आहिनि उहे इन मर्ज़ में वरतल आहिनि, जंहिंॾांहुं तव्हां इशारो कयो आहे त 15-20 मिंटनि खां वधीक तयारु थियल माई खे जेकॾहिं ॾिठव ऐं हलचल नथी थिए त माना तव्हां डॉक्टर ॾे वञो, त तव्हां कहिड़ो इशारो कयो आहे मर्दनि ॾांहुं। त जेके बि ऑल ओवर असांजे मर्द आहिनि उहे माना बिना इन हिकिड़ी सोच जे या बिना इन हिकिड़े हलचल जे माइनि सां गॾु उथी वेही नथा सघनि, माइनि सां गॾु कमकार नथा करे सघनि, त एक्सप्लेन कयो, वज़ाहत ॾियो। असां हर वक़्तु मर्दनि सां गॾु आहियूं, मां त हथ मिलाए बि मिलंदी आहियां, जीअं पंहिंजे ॿाहिरनि सां मिलाईंदा आहियूं असां घर में, सोटनि मासतनि सां मिलाईंदा आहियूं असां घर में।
त तव्हां पंहिंजे पाण खे छा पिया ॾेखारियो त मां छा आहियां, मां छा थो सोचां, त तव्हांजो इमेज तव्हांखे शायद अंदाज़ो भी न हूंदो डॉक्टर जाकिर नाइक साहब, आपको ये अंदाजा भी नहीं होगा कि आपने अपना आप किस तरह से लोगों के सामने, जो आपके फॉलोअर हैं, करोड़ों खरबों लोग आपके फॉलोअर्स हैं, पूरी दुनिया आपको फॉलो करती है डॉक्टर जाकिर नाइक साहब, आपको सुनती है, आपकी बातों पर अमल करती है, और आप आलिम दीन है, आपको दीन की मालूमात है। तो हम जैसे जो थोड़ी बहुत हल्की फुल्की, ज्यादा भी नहीं जानकारी रखते हैं, मालूमात रखते हैं, तो हम लोगों की आप लोगों पे नजर होती है कि हम लोग आप लोगों से पूछेंगे। जागीराणी लिखे तो गारी पियो ॾे, अमा तव्हांखे इहो सेखारियो आहे, तव्हां पंहिंजी अमा खे बि ईअं चवंदा आहियो, तव्हां पंहिंजी अदी खे बि ईअं चवंदा आहियो, सदको वञा मुंहिंजे भाउ तां, घोर वञा पंहिंजे भाउ तां। सो डॉक्टर जाकिर नाइक साहब, आपने एक्चुअली अपने अंदर को नुमाया करके रख दिया कि बेसिकली आपकी सोच क्या है। वो जो यतीम बच्चियां थी जिनको आपने सर्टिफिकेट देने थे किसी प्रोग्राम में, आपको उनको सर्टिफिकेट देने थे, तो आपने कहा ये नामुहर्रम है और मैं इनको सर्टिफिकेट नहीं दे सकता, जबकि आपको तो हमसे ज्यादा पता होना चाहिए कि वो यतीम बच्चियां थी, आपको तो उनके सरों पे हाथ रखना चाहिए था। मतलब आपका नफ्स इतना कोई कमजोर है, इतना कमजोर कि 15-20 मिनट से ज्यादा तैयार शुदा कोई औरत आपके सामने अगर बैठी है तो आपके दिल में हलचल होती है और आपको लगता है सबके साथ ऐसा होता है। तो ऐसा बिल्कुल नहीं है, और अगर आपने ये नहीं कहा तो आपको समझाना चाहिए कि ये मेरी जाती राय है। और हर समझदार इंसान जब कोई बात करता है, हम तो समझदार नहीं है, हम तो समझदार नहीं है, मैं नहीं कह रही मैं कोई समझदार हूं, लेकिन मैं कोई भी बात करूंगी तो मैं कहूंगी ये मेरी जाती राय है, जरूरी नहीं है कि आप इससे मुत्तफिक हों। कोई भी बात करूंगी जरूरी नहीं है कि आप सब उससे मुत्तफिक हो। तो आप आलमे दीन है, आप मजहबी स्कॉलर हैं, और आप इतने बड़े हुजूम में खड़े होके एक बच्ची आपसे कोई सवाल करती है तो आप उसको डांटते हैं। जो स्कॉलर्स होते हैं, मजहबी स्कॉलर्स जो होते हैं, जो आलिम दीन होते हैं, वो तो बड़े ही सब्र वाले होते हैं, साबरीन होते हैं, तहम्मुल वाले होते हैं, ठंडे मिजाज के होते हैं, बड़े ही प्यार से, शफकत से किसी की भी बात का जवाब देते हैं। जो स्कॉलर्स होते हैं, मजहबी स्कॉलर्स, आलिम दीन, और जिस उम्र में आप हैं उसमें तो मजीद उनमें शफकत होती है और झुकाव होता है सबकी तरफ, और बड़े प्यार से वो जवाब देते हैं किसी भी सवाल का। आप एक बच्ची को डांटते हैं, उससे माफी मंगवाते हैं, तो ये किस किस्म के आप मजहबी स्कॉलर हैं? आपने तो सबको कंफ्यूज कर दिया है। आपका जो इमेज है, तो सो कॉल्ड जो आपका इमेज बना हुआ है, ये मेरी जाती राय है जो मैं कह रही हूं। मेरी नजर में आपका जो मकाम, मैं समझती थी कि आपको बहुत नॉलेज है, आपको बहुत अकल, फहम, इदराक, शऊर है, समझ है, आप समझते हैं दीन को, आप समझते हैं कि दीन को किस तरह फैलाना है, आप समझते हैं कि इस्लाम की बातों को, कुरान पाक की बातों को लोगों तक किस तरह पहुंचाना है। मैं समझती थी आपको पता है, इसीलिए इतना हुजूम इकट्ठा होता है, लेकिन मैं गलत साबित हुई। ये मेरी जाती राय है, जरूरी नहीं आप सबकी ये राय हो, मेरी जाती राय है कि मेरी नजर में, मुझे बाकियों का नहीं पता, मेरी नजर में आपका वो जो इमेज था, मेरी नजर में वो बिल्कुल नीचे आ गया। आप तो एक आम आदमी हो, बिल्कुल बिल्कुल ही आम से भी थोड़ा नीचे, कि जिसको दीन ने ये नहीं सिखाया, या जो आलिम दीन है उसको ये नहीं पता कि यतीम बच्चियां, मुहर्रम ना मुहर्रम का वहां पर सवाल ही नहीं उठता, उनको सर्टिफिकेट आप नहीं देते क्योंकि वो ना मुहर्रम हो रही है आपके लिए।
ان پر تو قرآن پاک میں لکھا ہے صاف صاف کہ ان کے سروں پر ہاتھ رکھو، ان کو پناہ دو، ان کو شیلٹر دو، اور کچھ نہیں تو سروں پر ہاتھ تو ضرور رکھو۔ آپ انکار کر رہے ہیں کہ میں ان کو سرٹیفکیٹ نہیں دے سکتا، تو آپ کس طرح کے مذہبی اسکالر ہیں، عالم دین ہیں؟ اور آپ سے بچی سوال کرتی ہے تو اس کو ڈانٹ کر اس سے معافی بھی منگواتے ہیں۔ تو ایک مزے کی بات میرے ذہن میں کچھ دن پہلے ایک صاحب بڑی زبردست بات انہوں نے کی تھی کہ جو دین کی باتیں کرتے ہیں، جو دل سے دین، اسلام، قرآن اور رب کا ذکر کرتے ہیں، دل سے نہ صرف ذکر کرتے ہیں بلکہ یقین رکھتے ہیں، ایمان رکھتے ہیں، جو ایمان والے ہوتے ہیں ان کے چہرے پہ ایک نور ہوتا ہے، ان کی آنکھیں روشن ہوتی ہیں، ان کا فیس دیکھ کر ہی ہمیں سکون ملتا ہے، کیونکہ وہ حق میں، سچ میں، واقعی دل سے دین اور اسلام کی خدمت کر رہے ہوتے ہیں، جو ان کے چہرے سے پتہ چلتا ہے، اور دل سے یہ جملہ نکل جاتا ہے، کیا پر نور چہرہ ہے، سبحان اللہ، ماشاء اللہ، کیا چہرے پہ نور ہے، بات بھی نہ کرے چاہے وہ، لیکن ان کا چہرہ دیکھ کر ہمارے منہ سے نکل جاتا ہے ماشاء اللہ، سبحان اللہ، نور تو دیکھیں چہرے پر۔ لیکن مہربانی کریں، آپ نے اتنے سوال چھوڑ دیے ہیں کہ ہم سوچنے پہ مجبور ہیں کہ ہم کس کے لیے بولیں، کس کے لیے نہ بولیں، کس کو سنیں، کس کو نہ سنیں، اور آپس میں ہی جو آپ سب لوگ ہیں مذہبی اسکالرز، پتہ نہیں بہت سارے ہیں، ان میں کچھ بہت اچھے بھی ہیں جو دل کی بات کرتے ہیں، سچ بولتے ہیں، حق بولتے ہیں، واقعی میں قرآن کی جو اصل اس کا روح ہے، قرآن کا، رب کا، وہ ہمیں سمجھاتے ہیں، وہ سکھاتے ہیں۔ ایسے لوگ ہیں جن کا پر نور چہرہ ہوتا ہے، دل خوش ہو جاتا ہے ان سے مل کے، ان کو دیکھ کے۔ تو یہ کچھ دن پہلے ایک صاحب نے یہ بات جو کی میرے دل کو لگی تھی کہ جب بھی کوئی مذہبی اسکالر تم سے ملے تو اس کے چہرے کی طرف ضرور دیکھنا، اگر تو اس کا چہرہ پر نور ہے، روشن ہے، اس کی آنکھیں چمک رہی ہیں، شائن کر رہی ہیں، گلو کر رہی ہیں، اور آپ کو اندر میں ایک سکون محسوس ہو رہا ہے، تو واقعی وہ عالم دین ہے، واقعی میں، سچ میں وہ اس کا چہرہ بتا رہا ہے کہ وہ عالم دین ہے۔ لیکن آپ نے اپنا امیج عجیب سا بنا دیا، یہ میری ذاتی رائے ہے۔ ڈاکٹر صاحب جی روایتی رؤف بھائی نے لکھا ہے کہ ڈاکٹر ذاکر صاحب جو ہے نا، وہ ان کے اندر جو بیٹھے ہوئے ہیں روایتی ایک مولوی صاحب، وہ ان سے یہ انہوں نے کہلوایا۔ میڈم آپ پہلا شخص ہے جو تبلیغ کر رہے ہیں۔ میں تبلیغ نہیں کر رہی خان مری بھائی، میں کوئی تبلیغ نہیں کر رہی، میں صرف اپنی ذاتی رائے دے رہی ہوں، میں ذاتی رائے دے رہی ہوں۔ مثال کے طور پہ ایک چھوٹی سی مثال اپنی دے دیتی ہوں کہ میں لائیو آتی ہوں، میں لائیو بات کرتی ہوں، مختلف موضوع ہوتے ہیں، سوشل ایشوز بھی ہوتے ہیں، پولیٹیکل ایشوز بھی ہوتے ہیں، عورتوں کے ایشوز بھی ہوتے ہیں، بچوں کے ایشوز بھی ہوتے ہیں، ان سب پر کبھی کبھی میں آ کر بات کرتی ہوں، اور جس طرح سے یا جس طریقے سے بات کرتی وہ آپ سب لوگ دیکھ رہے ہوتے ہیں کہ میں کس طرح سے بات کر رہی ہوتی ہوں، اور اچانک سے میں آ کر بات کروں، سلیو لیس مجھے شرٹ پہنی ہوئی ہو، اچانک سے، مطلب میرا جو امیج آپ کے ذہنوں میں ہے کہ یہ اس طرح آ کر بیٹھتی ہے، اس طرح آ کر بات کرتی ہے، اس طرح سے یہ بولتی ہے، جب غصے میں ہوتی ہے، بری لگتی ہے کوئی بات اس کو، تو اس طرح یہ ہنستے مسکراتے ڈانٹتی بھی ہے، اور کبھی کبھی کام کی باتیں بھی، عام طور پر تو فضولی باتیں کرتی ہوں لیکن کبھی کبھی کام کی باتیں بھی کرتی ہوں۔ لیکن اچانک سے آپ مجھے آ کر لائیو دیکھیں اور میرا جیسچر، میرا باڈی لینگویج یا میرا پہننا اوڑھنا وہ ڈفرنٹ ہو، بالکل ڈفرنٹ، تو آپ چونکیں گے نہیں؟ آپ سوچیں گے نہیں کہ اس بندی کو کیا ہو گیا؟ ہم تو
पॉजिटिव लेते थे इस बंदी को। तो अचानक से अगर मेरा नया रूप देखेंगे आप, तो आप जरूर कहेंगे, जरूर कहेंगे। तो ये भाई ने कुछ बोला है, जरूर पढ़ना चाहिए। अगर मौलवियों के खिलाफ बात करें तो वो हमें तौहीन रिसालत का तोहमत लगाकर कत्ल करवा दे। हम इस्लाम के खिलाफ मौलवियों, इस्लाम के खिलाफ तो पहली बात हम बात करते नहीं है, ठीक है। सबसे अहम और जरूरी बात वो यही है कि इस्लाम के खिलाफ हम बात करते ही नहीं है, ठीक है। हमें पता है इस्लाम का, मुसलमान के घर में पैदा हुए हैं तो हम जानते हैं इस्लाम, दीन, मजहब, कुरान पाक हमने पढ़ा है, हम जानते हैं। हम मौलवियों, अब मौलवी जरूरी नहीं है कि हर मौलवी जो है उसके पीछे कोई दूसरा हो, जरूरी नहीं है। मैंने पहले भी बताया था, पहले भी बता चुकी हूँ ये बात, मैं दोबारा रिपीट कर लेती हूँ इस बात को कि हर मौलवी एक जैसा नहीं है। बहुत से मौलवी हजरात जो सीनियर हैं, जिन्होंने उम्र दे दी अपनी, वो पॉजिटिव चीजें बताकर गए हैं और बता रहे हैं, अच्छी चीजें बता रहे हैं, बहुत जबरदस्त चीजें बता रहे हैं। अभी तक भी जो कुछ बुजुर्ग जिंदा हैं, जिन्होंने खूबसूरत तरीके से दीन को फैलाया, बड़े ही खूबसूरत तरीके से। लेकिन डॉक्टर जाकिर नाइक, अब उनका मकसद पाकिस्तान के दौरे का क्या था अचानक, और उसके बाद यहाँ आकर इतनी सब, फिर किसी इंटरव्यू में उनसे यहाँ के हालात और ये जो शाहनवाज कुंबर का जो कत्ल हुआ उसके हवाले से सवाल किया, तो डॉक्टर जाकिर नाइक कहते हैं कि इस पर मैं बात नहीं करना चाहूंगा, ये यहाँ का मुल्क, इस पाकिस्तान का मसला है, मेरा मसला नहीं है, मैं इसमें बात नहीं करना चाहूंगा। तो आप आलम दीन है, आलम दीन, और आपसे एक सवाल किया गया है कि जो एक बंदे का कत्ल हुआ है, जो उस पर फतवा दी गई, तो क्या वो शरई तौर पर ये कत्ल जायज है या नहीं, ये सवाल आपसे किया गया। तो बीइंग मजहबी स्कॉलर आपको जवाब देना चाहिए था। यहाँ पर किसी मुल्क का मसला तो था नहीं, आप आलम दीन हो, आपको पता है, आप स्कॉलर हो, पूरी दुनिया में आप लेक्चर्स देते हो, पूरी दुनिया में। तो कोई भी मुल्क, किसी भी मुल्क का कोई भी बंदा आपसे कोई भी इस तरह से जो इस्लाम और दीन से, शरीयत से जुड़ा हुआ है, वो आपसे पूछ सकता है, क्योंकि आपके पास इतनी तालीमात हैं दीन के हवाले से जो हम आम लोगों के पास नहीं है। तो हम आपसे पूछ रहे हैं, तो कोई आपसे पूछ रहा है तो आप कहते हैं ये पाकिस्तान का मामला है और मैं इसमें नहीं बोलना चाहता। तो भाई आपसे किसी मुल्क के बारे में तो नहीं पूछा गया कि इन दो मुल्कों की आपस में दोस्ती होनी चाहिए कि नहीं, इन दो मुल्कों में जंग क्यों चल रही है, आपसे ये तो नहीं पूछा गया। आप मजहबी स्कॉलर हो, आपसे उसी हिसाब का सवाल किया गया कि एक बंदे का कत्ल हुआ है तो उसकी शरई हैसियत क्या है, उस पर ये फतवा है, तो आपको जवाब देना चाहिए था ना। और आपका रवैया, आपका बोलना, आपका अंदाज, जितने भी स्कॉलर्स हैं, आलम दीन है, वो आप खुद मुझे बताएं, डॉक्टर जाकिर नाइक साहब, या आप जितने लोग मुझे सुन रहे हैं, उर्दू में बोलना बहुत जरूरी है, बहुत जरूरी है, बहुत जरूरी है कि आलमी सतह पर भी हमारी बात को समझा जाए कि हम क्या समझते हैं उन लोगों को जिन्होंने, जो ठेकेदार बने फिरते हैं, और अंदर से वो क्या होते हैं, अंदर से उनकी असलियत क्या होती है, एक्चुअली वो अंदर से क्या होते हैं, और उनके कितने रूप हैं, कितने रूप हैं। हमारे यहाँ बहुत सारे ऐसे मुफ्ती हजरात मौजूद हैं, क्योंकि वो उम्र में बड़े हैं तो मैं एहतराम करती हूँ उनकी उम्र का, लेकिन उनके पास जो तालीमात हैं, जो दीन के हवाले से जो मालूमात है, जो इस्लाम के हवाले से जो मालूमात है, तो उन पर ये लागू है कि वो हम तक पहुंचाएं, और बड़े ही खूबसूरत तरीके से पहुंचाएं, बड़े ही खूबसूरत तरीके से पहुंचाएं। जहां भी हम परेशान हैं, जहां भी हम कंफ्यूज हैं, जहां भी हम उलझे हुए हैं, इस्लाम के मामले में, मजहब के मामले में, कुरान पाक के मामले में, हदीसों के मामले में, आयतों के मामले में, तो वो जो भी
مفتی حضرات ہیں, عالم دین ہیں, ان پہ یہ لاگو ہوتا ہے, وہ ہمیں سمجھائیں. لیکن وہ ہمیں اس پر بولنے کا اختیار ہی نہیں دیتے, ہمارے مائک بند کر دیے جاتے ہیں. یہ کئی سال پہلے میرے ساتھ ہوا تھا, وہ بات یاد آ گئی. میرے کسی سوال پر, کسی مفتی سے میرا سوال تھا, ہمارے مائک بند کر دیے جاتے ہیں. مطلب ہمیں اس پر بولنے کا اختیار نہیں ہے, ہم آپ کو بس سنتے رہیں اور ہاں کہتے رہیں. ارے بھائی, کہیں تو آپ کنفیوز ہوں گے, ہر بات پر کیسے ہم کر دیں ہاں آپ ٹھیک کہہ رہے کیونکہ آپ ڈاکٹر ذاکر نائک ہیں یا فلاں مفتی ہیں, آپ پوری دنیا میں آپ کا نام ہے, تو ضروری تھوڑی ہے کہ جو آپ نے کہہ دیا پتھر پہ لکیر ہو گئی اور ہر بات پر ہم ہاں کہتے جائیں. اور یہ بھی ضروری نہیں کہ جس کے پاس ساری دنیا کا علم ہو وہ ہر بات صحیح کرے گا, یہ بھی ضروری نہیں ہے. اور ہر انسان اس کو کریکٹ اوکے زبردست, بالکل بھی ضروری نہیں ہے. کہیں نہ کوئی سوال کر سکتا ہے کہ آپ غلط بول رہے ہیں یا آپ کی بات نہیں سمجھ آ رہی ہمیں. ادی ایندڑ کچہری پانی تے لگل دھاڑے تے, بابا اس پر بھی بات کریں گے ہم, اور اس پر تو ہم کر رہے ہیں, ہمارے احتجاج چل رہے ہیں, احتجاج کر رہے ہیں ہم. جو ہمارے پانی پر قبضہ کیا جا رہا ہے, ہمارے کینال بن گئے, کینالوں کی منظوریاں ہوگی, 6 کینال سندھو دریا سے نکالے جائیں گے, بچے ہمارے اغوا کیے جائیں گے, عورتیں ہماری ان کے ریپ ہوتے جائیں گے. یہ سب چیزیں, ان سب چیزوں پر ہم لڑ رہے ہیں, میدان پہ کھڑے ہو کے لڑ رہے ہیں. تو وہیں پر ہمیں ذاکر نائک جیسے لوگوں کو بھی جواب دینا بہت ضروری ہے کہ آپ لوگ جو ہمیں سکھانے کی کوشش کر رہے ہیں, جو ہمیں سمجھانے کی کوشش کر رہے ہیں, کہ اگر میرے سامنے 15 منٹ تک آپ بیٹھے ہیں, ابھی سن رہے ہیں نا مجھے, آپ سب آپ دیکھ رہے ہیں نا مجھے, تو اگر آپ سب لوگ جتنے بھی یہاں موجود ہیں, میرے بھائی, میرے دوست, میرے جاننے والے, ان کے دلوں میں 15-20 منٹ تک اگر ہلچل نہیں ہوتی تو آپ ڈاکٹر کے پاس جائیں. مطلب کہ آپ ہر عورت میں ایک ہی چیز دیکھیں گے, تو آپ نے اپنی ماں کے ساتھ وقت کیسے گزارا, بہن کے ساتھ وقت کیسے گزارا, بیٹی کے ساتھ وقت کیسے گزارا, بہو کے ساتھ وقت کیسے گزارا, کیسے عورتیں ہیں وہ بھی. تو ڈاکٹر ذاکر نائک یا ان جیسی جن کی بھی سوچ ہے, جو ان کی اس بات سے متفق ہیں, ان سب سے یہ سوال ہے میرا کہ آپ لوگوں نے اپنی ماں کے ساتھ وقت کیسے گزارا, بہن کے ساتھ, بہو کے ساتھ, بیٹی کے ساتھ کیسے وقت گزارا, یا اپنی پڑوسن کے ساتھ جو آپ کے بیوی کی دوست ہوگی, آپ کی بہو کی دوست ہوگی, جاننے والی ہوگی, آپ کے چچا کی بیٹی ہوگی, آپ کے ماموں کی بیٹی ہوگی, سب میں آپ کو وہ ایک چیز ہی نظر آتی ہے, ہوس, وہی نظر آتا ہے سب میں آپ کو. اور جو لوگ ہم جیسی جو عورتیں ہیں جو مردوں کے ساتھ کام کرتی ہیں, ہمارے ساتھ جو ہمارے بھائی, میں سب کو بھائی کہتی ہوں, میرے دوست بھی ہیں, میں ان کو ڈیو ریسپیکٹ دیتی ہوں کیونکہ وہ مجھے ڈیو ریسپیکٹ دیتے ہیں اور دل سے دیتے ہیں. میں ان کو مان دیتی ہوں, میں آپ کو مان دیتی ہوں, میں آپ کی ریسپیکٹ کرتی, ایون جو گالیاں دیتے ہیں میں ان کی بھی ریسپیکٹ کرتی ہوں کیونکہ ان کا قصور نہیں ہے, ان کی تربیت میں کہیں نہ کہیں کوئی کمی رہ گئی. جو گالیاں دیتے ہیں عورتوں کو, بولنے والی جو عورتیں ہوتی ہیں, ان کو جو مرد حضرات گالیاں دیتے ہیں, یا عورتیں بھی کبھی کبھی دیتی ہیں, تو میں ان کی بھی ریسپیکٹ کرتی ہوں کیونکہ ان کا قصور نہیں ہے, ان کی تربیت میں کہیں کوئی کوتاہی رہ گئی. لیکن جو ہمارے اسکالرس ہیں, مذہبی اسکالرس جو ہیں, وہ اگر اس طرح کی باتیں کریں گے تو آپ سوچیں کہ کتنا انتشار ذہنوں میں پھیلے گا اور کتنا پازیٹو سوچیں گے ہم. ہر مرد جو عورت سے بات کرتا ہے
تو وہ اسی لیے کرتا ہے کہ اس کے اندر ہوس 15-20 منٹ میں نہیں پیدا ہوئی تو وہ ٹھیک نہیں ہے، ڈاکٹر کے پاس جائے. تو بھائی ہم تو 6-7 گھنٹے عورت اور مرد ایک ساتھ کام کرتے ہیں، احتجاجوں میں اکٹھے ہوتے ہیں، ساتھ کھڑے ہوتے ہیں، اداروں میں کام کر رہے ہوتے ہیں مردوں کے ساتھ 7 گھنٹے، 8 گھنٹے. یوں ہمارے ساتھ کرسیاں لگی ہوئی ہوتی ہیں. کبھی کبھی ایک دوسرے کو چائے آفر کرتے ہیں، چائے بھی لے کے آتے ہیں، کبھی کبھی چائے بھی بناتے ہیں. اور میں نے تو بہت سارے ایسے ادارے ہیں، سندھی کے چینلز ہیں، میں نے جب بھی کام کیا ہے وہاں پر میں تو کبھی کبھی کچن میں کھانا بھی بناتی تھی اور وہاں کے جو کک ہوتے تھے وہ میرے ساتھ ہیلپ کرواتے تھے. کبھی ان میں سے کسی نے مجھے، جو آپ نے ڈاکٹر ذاکر نائک بات کی ہے، مجھے کبھی کبھی احساس نہیں ہونے دیا، کبھی اس طرح کا مجھے فیل نہیں آیا کہ وہ مجھے بھوکی نگاہوں سے دیکھ رہے ہیں. تو ایسا بالکل نہیں ہوتا. تو آپ کی جو 3-4 چیزیں یا اتنے خطرناک قسم کے آپ یہاں پر چیزیں چھوڑ کے گئے، سوچیں چھوڑ کے گئے، انہوں نے بہت سارے لوگوں کے ذہنوں میں بہت سارے سوال پیدا کر دیے ہیں. مطلب اب میرے جیسے جو لوگ ہیں، میرے جیسے جو لوگ بہت سارے ہوں گے، میرے جیسے بھی لوگ ہوں گے جو میری طرح سوچ رہے ہوں گے، وہ سوچیں گے کہ میں اپنے بھائی کے ساتھ 15 منٹ 20 منٹ بیٹھوں نہ بیٹھوں، ہوں تو عورت نا، ہوں تو عورت نا، اور اتنی گئی گزری بھی نہیں ہوں، قابل قبول ہوں، ٹھیک ٹھاک ہوں بھائی، اتنی گئی گزری نہیں ہوں، ٹھیک ہوں، ٹھیک ہے. تو میں بھائی کے ساتھ بیٹھوں یا نہ بیٹھوں؟ اب ڈاکٹر ذاکر نائک اس کا اگر جواب یہ دیں گے، کیونکہ سماجی اور شرعی اور معاشرتی طور پر ہمیں پتا ہے، سرکل ہے کہ یہ باپ ہے، یہ بیٹی ہے، یہ بھائی ہے، اگر یہ جواب دیں گے تو مجھے ہنسی آئے گی، مجھے بڑی ہنسی آئے گی کہ اگر آپ کی سوچ ایک عورت کے لیے اس طرح کی ہے. لیکن آپ نے تو ایک عورت کی بات بھی نہیں کی، آپ نے تو جنرل بات کی ہے کہ کوئی بھی مرد کسی تیار ہوئی، جو تیار بیٹھی ہوئی عورت اس کے سامنے 15-20 منٹ بیٹھے گا اور اس کے دل میں ہلچل نہیں ہوگی تو وہ ڈاکٹر کے پاس جائے. تو آپ نے اپنی بھوک سب پر کیوں لگا دی بھائی؟ سب بھوکے بھیڑیے تھوڑی ہیں. میں بار بار خود کی مثال دے رہی ہوں اور میری کوشش بھی یہی ہوتی ہے کہ میں اپنی مثال دوں، میں اپنی بات کروں. میں سب کی بات کیوں کروں؟ میں اپنی بات کروں گی. سب کو اپنا اپنا حساب دینا ہے، میں اپنا دوں گی. تو اتنے اتنے گھنٹے ہم مردوں کے ساتھ میں کام کرتی ہوں، ہم ساتھ گاڑی میں جاتے ہیں، آفس جاتے ہیں، آفس کی گاڑیاں ڈرائیور ہمیں چھوڑتے ہیں. تو آپ نے ہر عورت کو یہ احساس دلا دیا کہ ڈرو ہر مرد سے، اپنے بھائی سے بھی ڈرو، اپنے باپ سے بھی ڈرو. یہ کیا سوچ آپ چھوڑ کے گئے؟ اور یتیم بچیاں آپ کے لیے نامحرم ہے، اور جو جہاز میں آپ کو ایئر ہوسٹس ملی تھی جنہوں نے آپ کو پانی پلایا تھا یا کھانا سرو کیا تھا، وہ محرم تھی کیا؟ کیوں لیا آپ نے ان سے پانی اور کھانا؟ آپ کو وہاں پر بھی یہی موقف دینا چاہیے تھا کہ معاف کیجیے گا، آپ نامحرم ہے تو میں آپ سے کھانا یا پانی نہیں لے سکتا. سمپل. تو آپ اپنی سوچ جو آپ کی ہے ڈاکٹر ذاکر نائک صاحب، وہ آپ سب کے لیے نہیں کہہ سکتے. میرے بھائی میرے ساتھ کام کرتے ہیں، ہم دیر دیر تک اپنے احتجاجوں کے سلسلے میں باہر رہتے ہیں، ایک ایک دو دو بھی ہو جاتے ہیں، 3-3 4-4 مردوں کے بیچ میں اکیلی عورت ہوتی ہوں. کبھی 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 ہمیں احتجاجوں کے لیے ایکو ساؤنڈ والوں کی طرف جانا پڑتا ہے، کبھی کچھ لوگوں سے ملنے کے لیے جانا پڑتا ہے، کیونکہ ہم احتجاج کر رہے ہیں ہر اتوار کو لگاتار 7 مہینوں سے اپنے بچوں کے لیے، پریا کماری آزادی کمیٹی کے پلیٹ فارم سے. تو مختلف لوگوں سے ہمیں ملنا پڑتا ہے. فیمیل لگ بھگ تقریباً میں ہی ہوتی ہوں، تو میں ان سب سے اب ڈرنا شروع کر دوں کہ یہ سب بھوکے بھیڑیے ہیں؟ تو ڈاکٹر ذاکر نائک صاحب،
ذرا اپنے نفس کا علاج خود کیجئے، خود، کیونکہ آپ مذہبی اسکالر ہیں اور طبیب ہو گئے آپ، طبیب، تو طبیب پہلے اپنا علاج کرے پھر باقی مریضوں کا علاج کرے. جو طبیب ہے وہ خود اپنا علاج نہیں کر سکتا تو وہ دوسروں کا کیا کرے گا؟ تو آپ تو مذہبی اسکالر ہیں، آپ جیسے اور بھی ہوں گے بہت سارے جن کے لوگ یہاں پر مجھے گالیاں دیتے ہیں، لیکن میرے لیے وہ بھی عزت کے قابل ہیں کیونکہ ان کا قصور نہیں ہے. میں پھر اپنی بات کو ریپیٹ کروں گی اور ضرور کروں گی، اس کو ضروری سمجھتی ہوں کہ جو یہاں پر لوگ آ کر عورتوں کو، بولنے والی عورتوں کو گالیاں دیتے ہیں، ان کا قصور نہیں ہوتا، ان کی تربیت میں کہیں نہ کہیں کوتاہی ہوتی ہے نا، تو وہ رہ جاتی ہے، وہ کمی رہ جاتی ہے، وہ پھر بھڑاس یہاں پوری کرتے ہیں، وہ کمی ان کی یہاں پر نظر آتی ہے. تو اس لیے سب کی ریسپیکٹ کرنی چاہیے، سب عزت کے قابل ہیں، سب کا احترام ہم پر لاگو ہے، سب کا، بڑوں کا، چھوٹوں کا، ہر مذہب کا، ہر فرقے کا، ہر انسان کا، سب کا ہم پہ احترام لاگو ہے. آپ ہمارے سماج میں جو چیز پھیلا کے گئے ہیں نا، وہ بڑی خطرناک ہے کہ بھائی سے بھی ڈرو، شوہر سے تو ڈرو ہی ڈرو، کیونکہ وہ اس کی تو آپ پراپرٹی ہو، شوہر کی اس کی تو آپ ملکیت ہو، اس سے تو ڈرو ہی ڈرو، وہ کچھ بھی کر سکتا ہے. ٹھیک ہے، سمجھ رہے ہیں نا بات؟ لیکن بھائی سے بھی ڈرو، اپنے کزن سے بھی ڈرو، اپنے کولیگ سے بھی ڈرو جن کے ساتھ آپ کام کرتے ہو. خطرناک سوچ چھوڑ کے گئے سوچ. اور آپ کا امیج، یہ میری ذاتی رائے ہے، ضروری نہیں ہے آپ سب کے لیے کہہ رہی ہوں، ضروری نہیں ہے آپ سب اس سے متفق ہوں، یہ میری ذاتی رائے ہے کہ ڈاکٹر ذاکر بہت ہی ایک، میں سمجھتی ہوں مجھے کیا کہنا چاہیے، میں کوئی غلط الفاظ استعمال نہیں کرنا چاہتی، لیکن وہ ایک بہت ہی غلط سوچ کو یہاں پر چھوڑ کر گئے ہیں، ایک بہت ہی غلط سوچ کا بیج بونے کی انہوں نے کوشش کی ہے. اور ساری دنیا میں جتنے بھی میرے جیسے بہت سارے لوگ ہوں گے، میں سمجھتی ہوں ان سب کی یہی سوچ ہوگی جو میرے جیسے لوگ ہوں گے کہ دنیا میں ہم جو انسان ہیں، ہم سب ایک دوسرے کے لیے ضروری ہیں، ہر روپ میں ضروری ہیں، ہر روپ میں. میں اگر مردوں کے ساتھ کام کرتی ہوں، میں میڈیا میں ہوں، جرنلسٹ ہوں، میں ٹی وی پہ کام کرتی ہوں، میں پروگرامز کرتی ہوں، میں احتجاج کرتی ہوں اپنے بچوں کے لیے، آنے والے وقت کے لیے. مجھے کبھی اپنے کسی بھائی سے ڈر نہیں لگا، کبھی بھی نہیں، جو میرے ساتھ ہوتے ہیں. کبھی کبھی دیر ہو جاتی ہے، ٹریفک ہوتی ہے، مجھے کبھی ڈر نہیں لگا. میں اپنے آپ کو بڑا ہی سیکیور محسوس کرتی ہوں، بڑا سیکیور محسوس کرتی ہوں اپنے بھائیوں کے ساتھ. یہاں پر آپ لوگ مجھ سے بات کرتے ہو، بھلے ان میں سے کچھ لوگ گالیاں دیتے ہیں، لیکن پھر بھی میں اپنے آپ کو سیکیور محسوس کرتی ہوں. تو مہربانی کر کے یہ جو ہمارے سو کالڈ مذہبی اسکالرس ہیں، مفتی حضرات ہیں، عالم دین ہیں، انہوں نے، میں بار بار کہتی ہوں کہ آپ لوگ جو چیز آپ کو سمجھانی چاہیے بیسک، وہ تو آپ میں سے کوئی نہیں سمجھاتا، وہ آپ آخر میں بول کے جاتے ہیں. بھائی سب سے پہلے انسانیت ہے، ساری چیزیں بول کے آخر میں آپ یہ چیز بولتے ہیں. بچی آپ سے سوال کرتی ہے، آپ اس سے لڑتے ہیں، آپ اس کو ڈانٹتے ہیں، معافی مانگنے پہ مجبور کرتے ہیں، بلب جل گیا میرا سامنے والا. تو مہربانی کر کے انتشار نہ پھیلائیں. آپ لوگوں کے ڈاکٹر ذاکر نائک صاحب آپ لوگوں کے رول ماڈل ہیں، پتہ نہیں کتنے لوگوں کے آپ رول ماڈل ہیں. لیکن اب میری ذاتی رائے ہے کہ ماڈل بچا ہے جو رول ہو گیا، جو ماڈل ہے وہ رول ہو گیا، ہوتا ہے نا؟ آپ سمجھ رہے میں کیا کہنا چاہ رہی ہوں؟ تو سب بھوکے بھیڑیے نہیں ہیں. میری آدھی عمر گزر گئی ہے مردوں کے ساتھ
کام کرتے ہوئے، میں نے فیلڈ میں کام کیا ہے، دن رات ہم لوگوں نے آفیسز میں کام کیا ہے، آفس کی شفٹنگ میں کام کیا ہے، میں نے کروایا ہے مردوں کے ساتھ 2-3 بجے تک. مجھے کبھی کوئی نقصان نہیں پہنچا، مجھے کبھی کسی نے بری نظر سے نہیں دیکھا، مجھے کبھی کسی سے ڈر نہیں لگا. اور آپ کیا پھیلا کے گئے ہیں کہ مرد کی ذات سے ڈرو. ابھی جن سے ڈرنا ہے ان کا ہمیں پتہ ہے، اور اتنا شعور تو لوگوں میں آ گیا ہے کہ ہمیں پتہ ہے کہ ہمیں کس سے ڈرنا ہے. تو بیسیکلی ہمیں سو کالڈ جو مذہبی اسکالر ہیں، عالم دین ہیں، اب تو ہمیں ان سے ڈر لگتا ہے. آپ لوگوں سے ڈر لگتا ہے ہمیں کہ میں اگر ذاکر نائک صاحب آپ کا انٹرویو لوں گی تو مجھے آپ سے ڈر لگے گا کہ 15 منٹ سے زیادہ اگر ٹائم ہو گیا تو آپ کے دل میں ہلچل شروع ہو جائے گی، اور پھر پتہ نہیں میرے ساتھ آپ کیا کریں گے. تو سوچیں، یہ تو آپ اپنے ہی لوگوں کے خلاف، جتنے بھی مذہبی اسکالرس ہیں، عالم دین ہیں، آپ نے ان سب کے خلاف ہم لوگوں کے دل میں کیا پیدا کر لیا کہ آپ لوگوں سے ہمیں دور رہنا ہے. 15-20 منٹ کے بعد آپ کے دلوں میں ہلچل شروع ہو جاتی ہے عورت کو دیکھ کر، جو تیار بھی ہے، اچھی بھی لگ رہی ہے. آپ نے تو ڈرا دیا، ہم تو ڈر گئے. تو جو چیز آپ کو اسلام کی لوگوں تک پہنچانی چاہیے اس کو پہنچائیں پازیٹیولی. یہ جو آپ بول رہے ہیں، وہ جو بچیوں کو سرٹیفکیٹ نہیں دیے، وہ جو آپ نے ایک بچی کے سوال پر اس کو ڈانٹا اور اس سے معافی منگوائی، معافی آپ کو مانگنی چاہیے، کیونکہ آپ نے وہ اسٹیمپ لگا دیا، کیونکہ آپ کو دنیا سنتی ہے، دنیا دیکھتی ہے، آپ نے وہ ٹھپا لگا دیا اپنی برادری پر. سب کی برادری ہوتی ہے نا، تو اسکالرس کی بھی، مذہبی اسکالرس کی بھی برادری ہوتی ہے، مفتیوں کی بھی برادری ہوتی ہے، ان سب کی بھی برادری ہوتی ہے. آپ نے ان سب پر اسٹیمپ لگا دیا ٹپا، اور ہم سب جو عام لوگ ہیں، جو آپ لوگوں کو سننے کے لیے آتے ہیں کہ آپ لوگوں سے ہمیں دین کی، اسلام کی، قرآن پاک کی اچھی باتیں سننے کو ملیں گی، ہم تو ڈریں گے بھائی. 15-20 منٹ کے بعد تو ان کے اندر کا پتہ نہیں کون سا شیطان جاگ جائے گا. اپنے ہی لوگوں کے خلاف ڈاکٹر ذاکر نائک صاحب، آپ نے فتویٰ دے دی، میں اس کو فتویٰ کہوں گی، آپ نے فتویٰ دے دی اپنی ہی برادری کے خلاف. ٹھیک ہے، باقی ہم اٹھتے بیٹھتے ہیں، کام کرتے ہیں، ہمیں کبھی کوئی شکایت نہیں ہوئی. ہاں، باقی بھیڑیے جو گھوم رہے ہیں ان کا پتہ چل جاتا ہے، سمجھ بھی آ جاتی ہے. اور عورت کو اللہ نے ایک سکس سینس بھی دیا ہے، چھٹی حص، وہ اس کو کانشیس بھی کر دیتی ہے. جو تھوڑی بہت پڑھی لکھی ہے، تھوڑی بہت باہر نکلتی ہے، تھوڑا بہت اس کو علم بھی ہے، یہ کتابیں بھی کچھ پڑھی ہیں اس میں، یا اچھی صحبت میں اٹھتی بیٹھتی ہے، تو ان عورتوں کی چھٹی حص تھوڑی ایکسٹرا تیز بھی ہے، وہ سمجھ جاتی ہیں کہ بھیڑیے کون ہوتے ہیں، کن کے ساتھ بیٹھنا ہے اور کن کے ساتھ نہیں بیٹھنا. تو ڈاکٹر ذاکر نائک صاحب جیسے اگر لوگ آپ کو اسکالرس ملتے ہیں تو مہربانی کر کے ان کے سامنے مت بیٹھیے گا، 5 منٹ کا انٹرویو کر کے چلے جائیے گا. فیمیل جو ہماری اینکر پرسن ہے نا، ان کو کہہ رہی ہوں، 5 منٹ بس. وہ ذاکر صاحب جو ہے نا، ذاکر نائک صاحب، وہ انہوں نے خود ہی فتویٰ جاری کر دیا کہ 15-20 منٹ کے بعد اگر ان کے دل میں ہلچل نہیں ہوتی ہے تو وہ ڈاکٹر کو دکھائے. ٹھیک ہے، تو اس کا مطلب ہے کہ بی کیئرفل، خیال کیجیے گا، اچھی سوچیں پھیلائیں، اچھی باتیں پھیلائیں بھائی. ویسے ہی ہمارے پوری دنیا کی بات کر رہی ہوں میں، ہر ملک کی بات کر رہی ہوں، مسائل چل رہے ہیں، ہمارے ملک کی بات کر رہی ہوں، پاکستان کی بات کر رہی ہوں، بہت سارے مسائل چل رہے ہیں. آپ بڑے وہاں سے چل کے یہاں پر آئے، نئے مسائل آپ یہاں پر پیدا کر کے جا رہے ہیں، اور جانے کے بعد پھر خلاف بھی بول رہے ہیں. مہمان نوازی آپ کی اچھی نہیں کی گئی، آپ کو رعایت نہیں دی گئی، اچھا ہوا نہیں دی گئی، ضرورت بھی نہیں تھی.
آپ کو تو آنے ہی نہیں دینا چاہیے تھا، پتہ نہیں کیسے پہنچ گئے آپ. اس طرح کے لوگوں کو اور لوگوں سے جتنا ہو سکے وہ دور رہے آپ بھائی، جو اس طرح کی فتوائیں دیتے ہیں اپنی ہی برادری کے خلاف، کہ بھائی جو ہم اسکالرس ہیں، مذہبی اسکالرس ہیں، عالم دین ہیں، ہم لوگ 15-20 منٹ سے زیادہ کسی اینکر پرسن کے سامنے اگر بیٹھیں گے ہمارے دلوں میں ہلچل ہوتی ہے. تو مہربانی کریں کچھ اچھا پھیلائیں، کچھ اچھا دیں. جواب دینا ہے سب کو اپنا اپنا، اور حساب یہیں پر دینا ہے بہت ساری چیزوں کا. ہمارے ملک میں ویسے ہی اتنے مسائل ہیں جن کو ہم فیس کر رہے ہیں. آپ جیسے لوگ آ کر ان کو مزید بڑھاوا دے رہے ہیں کہ ہم اب نئی چیزوں کی طرف سوچیں. تو رحم کریں، اپنے آپ پر تو رحم کریں سب سے پہلے، ٹھیک ہے نا؟ تو مہربانی کر کے جس ٹینکر کو آپ نے انٹرویو دیا، جس کے ساتھ آپ بیٹھے ہوئے تھے، آنکھیں ملا کر بات نہیں کرتا، آنکھیں یوں کر کے بات نہیں کرتا، آنکھیں نیچے کر کے بات کرتا ہوں، تو پتہ نہیں کتنی دیر آپ نے اس کو انٹرویو دیا ہوگا، مجھے پتہ نہیں. خیر، سلامت رہیں، آباد رہیں، خوش رہیں. اور بہت سارے ایسے لوگ ہماری زندگی میں آتے ہیں جن کا کام یہی ہوتا ہے، تیلی لگانا. تو وہ آتے ہیں، ان کو سمجھنے کی کوشش کریں، ان کو بھاپنے کی کوشش کریں. میرے خیال میں یہ بہت ضروری ہے. اور ہمارے پاس ویسے ہی بڑے مسائل ہیں جن پر ہم لڑ رہے ہیں، جھگڑ رہے ہیں، روڈوں پر ہیں، رستوں پر ہیں. جو ہمارے بچوں کے مسائل ہیں، جو ہمارے سندھو دریا کے مسائل ہیں، جو ہمارے کینالوں کے مسائل ہیں، جو ہمارے پوری سندھ کی جو کنڈیشن ہے، یا اسپتالیں ہیں جتنی ان کی جو کنڈیشن ہے، تعلیمی ادارے ہیں ان کی جو کنڈیشنز ہیں، ہم سب پہ پریشان ہیں. بچے ہمارے اغوا ہو رہے ہیں، ہم ان پہ پریشان ہیں، ہم ان کو ڈھونڈ رہے ہیں، ہم ان کے لیے لڑ رہے ہیں، ہم حکومتوں سے لڑ رہے ہیں، ہم حکمرانوں سے لڑ رہے ہیں. یہ کون لوگ ہیں جو مجھ سے آ کر ہمارے بیچ میں آ کر اور مزید پھونک پھونک کے جا رہے ہیں؟ لیکن وہ اپنے لیے فتوا دے کر گئے ہیں یا اپنی برادری کے لوگوں کے لیے فتوا دے کر گئے ہیں؟ ٹھیک ہے، اس پر غور کیجیے گا. خوش رہیں، سلامت رہیں، پازیٹیو سوچیں، اچھا سوچیں، اچھا ہوگا. اچھا سوچیں، اچھا ہوگا، یہ میرا یقین ہے. جو اچھا سوچتا ہے اس کے ساتھ اچھا ہی ہوتا ہے، اور دوسروں کے لیے جو اچھا کرنے کی کوشش کرتا ہے اس کے ساتھ بھی اچھا ہی ہوتا ہے. اور نیت کو صاف رکھیں، بدنیت نہ بنیں. سب کے لیے نیت صاف رکھیں، سب کو اپنا اپنا حساب دینا ہے. بہت خیال رکھیں اپنا، اپنے بچوں کا بہت خیال رکھیں. ہر اتوار کے دن میں پھر رپیٹ کروں گی، کراچی پریس کلب کے سامنے، پوری سندھ کے جتنے پریس کلبس ہیں ان کے سامنے ہر اتوار کو ہم پریا کماری آزادی کمیٹی پریا کماری کے لیے، اپنے باقی بچوں کے لیے جو گم ہو گئے ہیں، 4 سال ہو گئے ہیں پریا کماری کو جو سنگرار سے گم ہوئی. آج بھی جب ہم اس کے باپ راج کمار سے یا اس کی ماں روینہ سے بات کرتے ہیں تو کانپتے ہیں، دل دکھتا ہے، دل بھر آتا ہے. ان کا سوال یہی ہوتا ہے، ابھی تک کچھ نہیں ہوا، ہماری پریا واپس نہیں آئی. اسی طرح کتنے سال ہو گئے فضیلہ سرکی کو، 19-20 سال تو ہو گئے ہیں. سب کی ذمہ وار جو ہے وہ ریاست ہے. دیکھتے ہیں، بڑی جنگ تو چھڑ چکی ہے، شروعات ہو چکی ہے. اور میں جتنی بار بھی شروع والے وقت میں لائیو آئی ہوں 2-3 مہینے پہلے، میں بول چکی ہوں، میں کہتی آ رہی ہوں، اٹھیں، اپنے حقوں کے لیے لڑیں، اور ڈاکٹر ذاکر نائک جیسے لوگوں کا بائیکاٹ کریں. ان کو سننا دیکھنا یہ وقت کا ضیاع ہے. اس سے اچھا ہے کوئی اچھی سی کتاب پڑھ لیں، اس سے اچھا ہے کوئی اچھا سا کوئی قرآن پاک اٹھا لیں، تلاوت کر لیں، ترجمے کے ساتھ، لیکن ترجمے کے ساتھ کی تلاوت کر لیں. اور یہ سب کام بھی آپ کر لیتے ہیں تو اچھی صحبت میں بیٹھیں، ان سے اچھی باتیں سیکھیں، ان کو سنیں، ان کی باتیں سمجھیں.
اگر اچھی لگتی ہیں تو، اگر نہیں لگتی تو وہاں سے اٹھ جائیں. خوش رہیں، سلامت رہیں. وری گڈ थींदासीं. इलाही मैसेज तव्हांजा इलाही मैसेज आहिनि तव्हांजा. सो शहजाद वालेकुम अस्सलाम. सजाद वालेकुम अस्सलाम. अवेस वालेकुम अस्सलाम. तमरीन वालेकुम अस्सलाम. मेहरबानी, थैंक यू. लख थोरा. अदी अरबाब. डॉक्टर नाइक पंजाब खे ॿुधाए वियो अलाए न त चोरीअ जे पाणीअ मां वज़ू कोन थींदो आहे. ज़बरदस्त. अदी अरबाब, मां तव्हांखे जेकॾहिं खणा लाइव कॉल ते, मूंखे ख़बर न आहे खणी सघां थी या कोन थी खणी सघां. मां ट्राए ज़रूरु कयां थी. अदी अरबाब, तव्हां ॾे मां रिक्वेस्ट घुमायां थी, ॾिसो त अदी अरबाब मूं तव्हां ॾे रिक्वेस्ट मोकिली आहे, तव्हां ॾे आई हूंदी. जेकर तव्हां रिसीव करे सघो था त तव्हां एक्सेप्ट कयो जीअं तव्हां वीडियो कॉल ते अची सघो, छो त तव्हां ॾाढो सुठो जवाबु ॾियो पियूं ऐं ॻाल्हायो पियूं. अदी अरबाब, मूं तव्हां ॾे रिक्वेस्ट घुमाणी आहे, जेकॾहिं तव्हां हुनखे एक्सेप्ट कंदव त पाण ॻाल्हाए सघंदासीं. ख़ैर, बादशाह, अदी आपको इस्लाम की तालीम, आपको इस्लाम की, बिल्कुल बादशाह वाह, आप सही कह रहे हैं. मुझे इस्लाम की तालीम नहीं पता. मैं कौन सा यहाँ आप लोगों को तबलीग दे रही थी, बताएं. मैं आपको तबलीग तो दे नहीं रही थी, ठीक है ना. मैं तो आपसे बात कर रही थी कि एक मजहबी स्कॉलर आया, उसने एक बात की जो नागवार गुजरी, मेरी जाती राय थी जो मैंने आपके सामने रखी. मैंने ये थोड़ी कहा कि मैं तबलीग देने आई हूं और आप सब प्लीज एक सफ में खड़े हो जाएं और हर हाल में मुझे सुने. मैंने ऐसा तो कुछ नहीं कहा. मैंने अपनी राय रखी जो मेरी जाती राय थी कि मेरी नजर में डॉक्टर जाकिर नाइक का इमेज जो था वो अब नहीं है. ये मेरी जाती राय है, ठीक है. तो मुझे खुद इतनी इस्लाम की इतनी नॉलेज थोड़ी है. कुरान पाक पढ़ा है, लेकिन फख्र है कि तर्जुमे के साथ पढ़ा है. और मैं जो बातें करती हूँ वो उनमें से कई आयतों के तर्जुमे भी होते हैं. शायद आप लोगों ने तर्जुमे के साथ नहीं पढ़ा, इसलिए. खैर, अच्छा इंसान बन जाए तो यही बड़ी बात है मेरे ख्याल में, अगर आपको समझ आ जाए तो. हबीबुल्लाह, वालेकुम अस्सलाम. भाई मैसेजेस जो है ऊपर ऊपर चले गए सारे. सैयद कुर्बान अली, माशाल्लाह, सलामत रहो, मेहरबानी. फ़हीम, तव्हां देर सां आया आहियो. ऐं मौज़ू हाणे तव्हां ॿुधी वठिजो, छो तव्हां मोकिलाणी वठी रही आहियां. डॉक्टर ज़ाकिर नाइक जेको कुझु ॻाल्हायो तव्हां ॿुधी वठिजो, ठीकु आहे. सो सैयद कुर्बान अली, माशाल्लाह, मेहरबानी मुंहिंजा भाउ. ऐं सभिनी खे अली हसन शेर बि हुयो गॾु असां. लख थोरा. वरी गॾु थींदासीं. सलामत हुजो, आबाद हुजो, पंहिंजो ख़्यालु रखो, सुठी सोबत में वेहो, सुठियूं सोचूं रखो, पॉज़िटिव रहो. हालतूं ख़राब ज़रूर आहिनि, पर राति खां पोइ सुबुह थींदो आहे. हर हाल में राति खां पोइ सुबुह ज़रूर थींदो आहे. इहो मुमकिन ई न आहे त राति रहे, रुगो सुबुह थींदो, सोजरो थींदो. ऐं पाण सभु उहो सोजरो आणींदासीं. पाण सभु पंहिंजे पॉज़िटिव अमल सां, पंहिंजे पॉज़िटिव किरदार सां असां उहो सोजरो आणींदासीं, ठीकु आहे. इहा ई असां सभिनी जी कोशिशि हूंदी. मुंहिंजी त ज़ाती कोशिशि इहा ई आहे. तव्हां मां बि सुठी उमेद आहे. ख़ुशि हुजो, आबाद हुजो. ठीकु आहे. फ़हीम, नेट तव्हां वटि न पई हले, पर हाणे तव्हां ॾिसी वठिजो, का ॻाल्हि न आहे, ऐं पोइ कमेंट करे छॾिजो, ठीकु आहे. सलामत हुजो, ख़ुशि हुजो, सदाईं गॾु.